नागराकाटा आदिवासी सांस्कृतिक चर्चा केंद्र कर मरम्मत और साफ सफाई के लेके आदिवासी समाज और अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सदस्य मन नागराकाटा बीडीओ से मिले और ज्ञापन देवे कर कोशिश करत रहले, लेकिन संगठन बटले पहले ही इंफॉर्मेशन देवे कर बाद भी बीडीओ संगठन के समय नहीं दे रहे। सहेले आज नागराकाटा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सदस्य और कुछ स्थानीय सदस्य मन मिल के नागराकाटा बीडीओ ऑफिस पुगलय और नागराकाटा ज्वाइंट बीडीओ के भवन कर साफ सफाई और मेंटेनेंस के लय के ज्ञापन सौंपलें। हुमे दोसर बटले ज्वाइंट बीडीओ आश्वासन दिलय कि जल्द से जल्द ई मामला में ठोस कदम ब्लॉक प्रशासन बटले उठल जाए। देखो पूरा रिपोर्ट। इस चर्चा केंद्र के विषय में सबसे बड़ी दुखद घटना ये बात है। देखिए, हमारे बीडीओ साहब, ज्वाइंट बीडीओ साहब लोग बाहर से आए हुए हैं। ये लोग 4 साल, 5 साल रहेंगे यहाँ पर, उसके बाद चले जाएंगे। पर यहाँ पर जो हमारे बड़े बड़े नेता लोग जो हैं, वो तो यहाँ का लोकल ही क्या है, बट उन लोग को तो सबसे ज़्यादा पहले ध्यान उन लोग को देना चाहिए था, बट वो लोगों के नज़र में कुछ है नहीं। कल परसों बात है, 10 हमने मीटिंग करने देखा, उसमें ऐसा लगता है कि बाजार का जो बागान का जो बाजार, गुदरी बाजार है, उससे बेहतर कंडीशन में पड़ा हुआ है। सो ये बड़ी बहुत दुख की बात है और ये हम लोग को देख के बहुत अच्छा लगा। उसके वजह से हम लोग को बीडीओ से मजबूर होकर आना पड़ा। मैं इतने कहे चाहूँ ना जो हमें बीते कुछ दिन पहले चर्चा केंद्र में जब जा रही है, समाज के लेके बैठक कर लगे, तो चर्चा केंद्र का ये अवस्था हमरे मन देख ली। भीतरे जितना मान करल रहे, कोई शायद कोनो पार्टी के मन भाड़ा में दे रहे हैं ना कामे दे रहे हैं, तो मैं इतना गंदा फैलाई के रख दे रहा है। जगह जगह मांस का टुकड़ा, खाना का टुकड़ा से भरती रहे, गंध मारत रहे पूरा। टॉयलेट बाथरूम में पानी का व्यवस्था न खे, बाहर बोर्ड में ठीक से दिखाई नहीं देवाला। सामने छोटा सा मैदान जैसे नहीं, कुकर में दुनिया भर का कचरा भरती है। ऐसा परिस्थिति बन जाए हुआ जे हुआ कोनो किस्म का मैंने प्रोग्राम करले नहीं जाई। तो यही सब चीज़ के लेके हमरे मने आज बीडीओ के एक मेमोरेंडम देवे के लिए आई रही जे इकर जल्द से जल्द कोनो एक उचित व्यवस्था करवा। ठीक है। का नाम? मोर नाम है संजय बड़ाई। मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के नागरकटा ब्लॉक का प्रेसिडेंट। हमारे मैंने आई जाए है अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद की तरफ से, नागरकटा ब्लॉक कमेटी की तरफ से, कि बीते कल हमें जब देखली चर्चा केंद्र में, एखन भी वही हालत है कि बहुत सारा हुआ कूड़ा करकट मन भराला है, कचरा मन भराला है, भीतरे भी पूरा कूड़ा कचरा मन भराला है और उके जिस तरीके से मेंटेनेंस करके रखल जाए, बहुत ही गंदा हालत में है। आज उखे विषय, वह विषय के लेके आज हमने मैंने नागरकटा ब्लॉक कर बीडीओ के ज्ञापन सौंपे का रही, मेमोरेंडम दे का रही कि आखिरकार ई आदिवासी चर्चा केंद्र जे है, वो हालत में काले है और ओकर जिम्मेदारी की है। काले को एक आदिवासी शब्द ओकर में इस्तेमाल करल जा है और आदिवासी मन के संगठनिक जे मना है, मन के बैठ के अपन समाज के उत्थान करवाए के वहाँ चर्चा करे के लिए बनाल जा है। लेकिन आज ओकर ई हालत है, क्योंकि देख के आज हमरे मने बीडीओ ऑफिस में ज्ञापन सौंपे के लिए आए रहे। हमने के एक आश्वासन मिलला कि हमने के जो joint BDO madam है, कुटो कहलक कि 1-2 दिन के अंदर में जल्दी से मैं सफाई भी करवाए दो तो और कूड़ा करकट जे होई के भी सफाई उफाई करवाए के एक सफा उफा करे के लगिन कुछ भेज दो तो आदमी मन के और साथ ही साथ वो जब कुछ टैंक रख दो तो जहाँ मने कम से कम कचरा मन के फेंक सकबे कि आश्वासन तो हमके मिले। लेकिन फिर भी आज हमें देखा कि कितना दिन तक, कब तक वो आश्वासन हमके साथ पूरा होएला, ओके भी हमें देखा। ओकर बाद में अगर यदि नहीं होला तो हमें नागरकटा ब्लॉक कर कमेटी के तरफ से फिर से एक बार हमें डिप्यूटेशन दो और उस समय हमें जोरदार एक आंदोलन करब।